सिंध टीवी जी ख़ुसूसी बजट नशरियात में हिकु भेरो ॿीहर भलीकार नाज़रीन। थोड़ी देर पहिरों असांजी हिन ख़ुसूसी नशरियात में फयाज़ नाइद साहब हुआ ऐं हींअर जेको आहे इन नशरियात के मां तव्हां सां गॾु जेको आहे कंटिन्यू कंदुमि। हींअर असांखे जेको आहे स्टूडियो में जॉइन कयो आहे इंजीनियर जब्बार मेमण साहब ऐं उन्हनि सां गॾु जेको आहे महमूद नवाज़ शाह साहब जेके माहिर ज़रात आहिनि। साईं भलीकार था चऊं, वेलकम साईं असांजे स्टूडियो में तव्हां आहियो। जीअं त तव्हांखे असां सवेरे ॿुधायोसीं जेको आहे ब्रेक में वञण खां पहिरियों त जेके अंग अखर आहिनि उन में जेके सिंध जी जेका बजट आहे उहे सिंध जे नाणे वारे वज़ीर मुराद अली शाह साहब पेश कई आहे, जंहिंमें जेको आहे 7 खरब ऐं 39 अरब रुपयनि जी बजट जेका आहे उहा पेश कई वई आहे। इन में काफ़ी जेके फ़ैसिला कया विया आहिनि ऐं उन में जेको आहे वाद कई वई आहे 10 एकड़ो जेके सरकारी मुलाज़िमीन आहिनि उन्हनि जी पघारनि में ऐं 14,224 जेके नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं कहिड़े सेक्टर्स में उन ते अञा ताईं जेको आहे उहो ॾिसणो पवंदो। सिंध पुलिस में 10,000 जेके आहिनि उहे नौकरियूं ॾिनियूं वेंदियूं। इहे नौकरियुनि ते असां जेको आहे तबसरो पहिरियों करे चुका आहियूं। इन जे अलावा असां नाज़रीन तव्हांखे थोरो ॿुधायूं त तरक़ियाती ख़र्च जेके आहिनि उहे 214 अरब रुपया ॼाणाया विया आहिनि, जिन मां 162 अरब रुपया सालियाना तरक़ियाती प्रोग्राम लाइ हूंदा। इन जे अलावा ज़रात लाइ जेको आहे 4.5 बिलियन जेके आहिनि उहे रखिया विया आहिनि। आबपाशी लाइ जेको आहे 12 बिलियन रखिया विया आहिनि ऐं टैक्स ओगाड़ी जेका हूंदी उनजो हदफ़ जेको आहे 161 अरब रुपया जेको आहे उहो हिननि जेको आहे रखी आहे। असां जेको आहे थोरो असां अगरि माइक्रोस्कोपिक व्यू में अगरि असां साईं डिस्कस कयूं त थोरो जेको आहे असां शुरू कयूं था ज़रात तो पोइ वरी साईं तव्हांजो बि इन ते इनपुट वठंदासीं। साईं शाह साहब तव्हां जेके अंग अखर जेके तव्हां ॾिसो था पिया 4.5 बिलियन ज़रात शोबे लाइ ऐं उन में बि मुख़्तलिफ़ जेको आहे रोड़ी ऐं जमड़ाऊ कैनाल खे पको कयो वेंदो, LBOD जे हवाले सां कोटरी जेको आहे ड्रेनेज नेटवर्क सिस्टम जी बहाली कई वेंदी ऐं मुख़्तलिफ़ केतिरा ई जेके आहिनि जेका आहे उनजी जेका वाटर कोर्सिस आहिनि उन जे हवाले सां उन ते बि असां थोरो ॻाल्हाईंदासीं। छा था सम्झो त हीअ जेका सिंध जी बजट आई आहे ऐं हीअ जेके पैसा मुख़्तस कया विया आहिनि इन ते तव्हां छा चवंदो त इहो छा ॾाढो फेयरली कयो वियो आहे या इन ते तव्हांखे कुझु तहफ़ुज़ात आहिनि? ऐं सभिनी खां पहिरीं ॻाल्हि त जेको टोटल क्वांटम ऑफ बजट आहे ऐं उन में जे तव्हां ज़रात जो क्वांटम ॾिसंदव तक़रीबन 9-10 रुपये जो टोटल आउटले आहे। उन में 5 अरब रुपयनि जो तव्हां ॿुधायो पिया त डेवलपमेंट जो बजट 5.5 अरब रुपया बजट स्पीच में ॿुधायूं। उन हिसाब सां जे तव्हां ॾिसंदव आउटले एज परसेंटेज वाइज़ तव्हांखे तमामु घटि ॾिसण में ईंदो। बट क्वेश्चन इज़ त हुजूम जेको पैसनि जो आहे सो काफ़ी घणो आहे। हुजूम 6 अरब रुपया घटि न आहिनि डेवलपमेंट जा। त तव्हां 6 अरब रुपए में जेके मेजर प्रोजेक्ट्स ज़रात जा आहिनि, जेके तव्हां ॿिया प्रोजेक्ट्स वाटर जा चयो उहे इरीगेशन जा उन तो अलॻि आहिनि, ठीकु आहे साईं। हाणे जेके एग्रीकल्चर जा प्रोजेक्ट्स आहिनि उन में जेके असांखे ॿुधण में आयो ऐं जेको पोयनि सालनि में थियो उहो बेसिकली आहे परचेज़ ऑफ लॉट ऑफ इन्वेंट्री इक्विपमेंट, ठीकु आहे, मैकेनाइज़ेशन जे नाले सां जे नाले जे अंडर में। उन में वॾे में वॾो प्रॉब्लम जेको लास्ट 2 सालनि में इहो आयो आहे उहो पहिरियों 3 सालनि में न हो। लास्ट 2 खां 3 सालनि में इहो आयो आहे त उहे परचेज़ केरु थो करे, उन में का ट्रांसपेरेंसी, उन इक्विपमेंट जी यूज़बिलिटी उन बारे में का बि शइ कान्हे का। उन में स्टेक होल्डर्स खे ऑन बोर्ड नथो खयो वञे, जंहिंजे करे जेतिरो बि इक्विपमेंट अचे पियो उन जी तव्हांखे का सही रिपोर्ट्स नथियूं मिलनि, उहो किथे को फंक्शनली कोन्हे को। 3 नंबर ते ॻाल्हि इहा आहे त 18th अमेंडमेंट खां पोइ काफ़ी रिस्पॉन्सिबिलिटीज़ न बल्कि सॼियूं रिस्पॉन्सिबिलिटीज़ हाणे ज़रात जूं तव्हांजे मथां अची वियूं आहिनि। फेडरल गवर्नमेंट जी ज़रात जी बजट 36 अरब रुपए खां घटिजी 1 बिलियन रहिजी वई हली आहे। हाणे उहे तव्हां फंक्शन्स जॾहिं पाण वटि आणे छॾिया आहिनि त उहे तव्हां फंक्शन्स खे पाण वटि कीअं पिया करियो। फॉर एग्ज़ाम्पल लास्ट ईयर को बि हिकिड़ो क्रॉप कोन्हे जंहिंमें सिंध जी ज़रात ऐं को ग्रोवर खे उन में फ़ाइदो थियो हुजे, को बि। इहे तव्हां वफ़ाक़ ॾिसी वठो, जंहिंजे करे तव्हांखे ग्रोथ न ॾिसण में आई आहे एग्रीकल्चर प्रोडक्शन में। जेको ग्रोथ टारगेट वफ़ाक़ जो रखियो वियो 3.3% त उहो 2.8% सां ग्रो कयो आहे। हाँ उन जे तव्हां प्राइस सपोर्ट मैकेनिज़म जे लाइ को तव्हां तरीक़ेकार न रखियो। अगरि क्रॉप जी क़ीमत किरे थी त छा थींदो? तव्हां वफ़ाक़ खे बि कोन चयो आहे त तंहिंखे पैसा असांखे एडिशनल ॾियो। 3 नंबर ते हिंदुस्तान सां जेको प्रोडक्ट्स अचो असांजो भाॼी भुतो फ्रूट जो जेको हिते करे थो, खानो ख़राबु करे थो, उन जे लाइ तव्हां का पॉलिसी कंहिं क़िस्म जी न ठाही आहे त जेका इकोनॉमिक एक्टिविटी जनरेट करण जे लाइ उहा का बि क़िस्म जी ॻाल्हि न थी। तव्हांखे अगरि को डिज़ीज़ पेस्ट एक्सटेंशन जूं सर्विसिस आहिनि उन में तव्हांखे गोल वाइज़ का बि शइ तव्हां न रखी आहे। अगरि जेसि ताईं न रखंदव त पोइ अरब रखो या 6 अरब रुपया रखो, उहे एब्सोल्युटली जेके आहिनि न से गोललेस थियो था वञनि। मोर सो अगरि वफ़ाक़ खे बि तव्हां ॾिसो
त पोएं साल जेतिरो प्रॉमिस्ड हो उन जो 50% बि न मिलियो। हाणे हिन साल बि इहो ॻाल्हि थियण वारी आहे त सिंध ज़रात जेका आहे सा पहिरीं जेका आहे सा अॻियां ई अंडर प्रेशर आहे त हिन साल बि असांखे डपु ऐं ख़दशो आहे त वरी बि जेको आहे सो इन बजट में को अहिड़े क़िस्म जो इक़दाम जेको जिद्दत पैदा करे सघे ज़रात में ओड़े क़िस्म जो को मेजर ॾिसण में कोन पियो अचे। अच्छा, ही जेको करंट जेको असां अगरि चऊं त रेवेन्यू एक्सपेंडिचर जेको ज़रात जो आहे उन में जेको उन वाज जेका कई आहे 5.79% ऐं इहा जेका जेको फिगर्स असां वटि आहिनि 5.482 बिलियन ऐं नेक्स्ट जेको फाइनेंशियल ईयर में जेको अगेंस्ट जेको थींदो 5.182 बिलियन जो करंट फाइनेंशियल ईयर। हाणे इन में जेको ADP जेका आहे फाइनेंशियल ईयर जी उहा वाधारो थियो आहे हुन में 4.5 बिलियन जो जीअं तव्हां ॿुधायो। हाणे 3.976 बिलियन जेके आहिनि उहे एलोकेशन जेका आहे ऑनगोइंग स्कीम्स में आहे। अच्छा, इन में असां थोरो अगरि ॾिसूं थोरो फार्मर्स जे पॉइंट ऑफ व्यू सां त मैकेनाइज़्ड फार्मिंग जेका आहे उन ते इन्हनि जेको आहे चयो आहे ऐं सब्सिडी बि जेका आहे 2 to 3 लैख जी हुन ॾिनी आहे ऐं उन में ट्रैक्टर्स जी स्कीम आहे ऐं उन में वाटर कोर्सिस जे हवाले सां आहे NPIW जे हवाले सां जेको उन्हनि रखिया आहिनि 4580 जेके आहिनि अंडर OFWM रखिया आहिनि ऐं इन अलावा 94 वाटर कोर्सिस एडिशनल लाइनिंग जेका आहे उहे प्रोजेक्ट्स हिन रखिया आहिनि। त डू थिंक इहो जेको आहे इट्स ॾाढो हिकिड़ो रियलिस्टिक क़िस्म जो से ऑन फॉर्म वाटर मैनेजमेंट जूं जेके स्कीम्स आहिनि उहे ॾाढियूं प्रोडक्टिव स्कीम्स आहिनि। दे आर वेरी गुड स्कीम्स बिकॉज़ उहे पाणी जी कंजर्वेंसी जी तरफ़ आहिनि ऐं उन जो असांखे तमामु घणो फ़ाइदो ॾिसण में आयो आहे। पर तव्हां ॾिसो त को बि ॻाल्हि ड्रिप ऐं स्प्रिंकलर इरिगेशन जी तरफ़ इन्वेस्टमेंट जी ॻाल्हि न थी आहे जेको ग्रोवर तंज़ीमूं काफ़ी अरसे खां इहो चवनि पियूं छो त हाणे दुनिया में यू कैन नॉट कंटिन्यू टू डू फ्लड इरिगेशन जंहिंमें तव्हांजो 30 खां 35% पाणी उते लॉस थो थिए। तव्हांजी क्वालिटी ऑफ प्रोड्यूस उहा सुठी कान थी थिए छो जो त पाणी तव्हां तमामु घणो फ्लड इरिगेट कयो था ऐं ज़ाया कयो था। त तव्हां असांखे जेको थ्रस्ट ॾिसण में अचणु खपे पाणी जी ऑन फार्म वाटर मैनेजमेंट लाइनिंग इज़ गुड पर गॾोगॾु जेको ॿी शइ हुजणु खपे उहा शइ जेका आहे एब्सोल्युटली मिसिंग आहे हिन वक़्तु। अच्छा, 5500 वाटर कोर्सिस उनजी जेका आहे इम्प्रूवमेंट जे हवाले सां हाई एफिशिएंसी जेको इरिगेशन सिस्टम आहे उन में तक़रीबन 14266 जेके एकड़ ते जेको कंदा। हाणे इहो असां माज़ी में बि असां थोरो ॾिठो आहे पर तव्हां छा था सम्झो हुन ते कमु थियो आहे। ॿियो जेके सोलर ट्यूबवेल जे हवाले सां ॻाल्हि थी हाणे सोलर त खणी स्कूलनि ते बि खणी आया आहिनि चवनि था असां 5000 स्कूलनि ते जेको आहे उनजे ज़रिए हलाईंदासीं त उते त पोइ मुंहिंजे ख़्याल तव्हां अॻे बि ॿुधायो त कॾहिं सही हिकिड़ी गुज़ारिश ई आहे त जेके नई टेक्नोलॉजी आहे रिन्यूएबल उहा सोलर हुजे या विंड हुजे उनखे जे तव्हां ॿारहाड़ीअ में सीरियस इंट्रोड्यूस करण जे लाइ त उनजो तव्हांखे एंड टू एंड सोल्यूशन करिणो पवंदो। रुगो पैसा रखण सां कमु न थींदो। मुंहिंजी नज़र में अगरि सरकार इहो टेबल ते पैसा रखे थी त हुनखे कंपनीअ खां इहा कमिटमेंट वठणी खपे त छा तो हिते ऑफिस खोली आहे, छा तुंहिंजो नेक्स्ट 5 to 7 years में को हिते प्रोडक्शन करण जो को तुंहिंजो ख़्यालु आहे, छा तूं आफ्टर सेल सर्विस प्रोवाइड करे सघंदे। छो त आउं तव्हांखे काफ़ी जाइ ते ड्रिप जा ॿुधायां जेके लॻा उहे बंदि पिया आहिनि उन्हनि जा नॉज़ल्स बबलर्स उहे हितां मिलनि ई कोन था। त अगरि इहे पैसा सिर्फ़ु के कंपनी खे बेनिफिट करण जे लाइ 4 ज़मींदार खे बेनिफिट करण जे लाइ लॻनि था त उहा ॻाल्हि जुदा आहे। पर अगरि लॉन्ग टर्म स्ट्रेटजी तव्हां चाइना खे फॉलो करियो हिंदुस्तान खे फॉलो करियो त हुननि कंपनियुनि सां ॻाल्हायो आहे। हुननि चयो आहे त असां तव्हांखे हेतिरा पैसा ऐं बिज़नेस ॾियूं था तव्हां असां वटि अची कहिड़ो कमु कंदो कहिड़ी इन्वेस्टमेंट कंदो कीअं सस्टेनेबिलिटी इन प्रोजेक्ट में तव्हां कंदो ताकी उहो वधी सघे। उहा उन जे लाइ अप्रोप्रिएट शइ नथी ॾिसण में अचे। अच्छा साईं थोरो असां इंजीनियर जबार नूर साहब तव्हां पुछंदासीं जेको टैक्स उगाड़ी जो हदफ़ जेको 161 अरब रुपया रखियो वियो आहे इनखे तव्हां कीअं ॾिसो थोरी देरि जे लाइ मुंहिंजो ख़्यालु आहे असांखे हाणे फेडरल बजट्स खे सिर्फ़ु हिकिड़ो ज़रियो ऑफ फाइनेंसिंग करंट एक्सपेंडिचर या फाइनेंसिंग डेवलपमेंट एक्सपेंडिचर खां थोरो हाणे ॿाहिरि निकिरणु खपे। 18th अमेंडमेंट खां पोइ ऐं जेकॾहिं NFC ते वाक़ई प्रोविंशियल गवर्नमेंट्स जो जेकॾहिं इसरार हुजे त उन NFC में जेको वधंदड़ शेयर आहे उहो बतदरीज उन ई तरीक़े सां हलंदो रहे ऐं NFC में जेको आहे जो शेयर जेको आहे सो वधंदो रहे त प्रोविंसिस जो बजट जेको आहे उन जी इम्पोर्टेंस फेडरल बजट खां आहिस्ते आहिस्ते वधंदी वेंदी ऐं कंहिं अहिड़े स्टेज ते जॾहिं कॉन्स्टिट्यूशनली पंहिंजा राइट्स प्रोविंसिस वठंदो जीअं पेट्रोलियम एंड नेचुरल रिसोर्सिस ते जेकॾहिं सिंध पंहिंजा राइट्स एक्सरसाइज़ करे EOBI ते पंहिंजा राइट्स एक्सरसाइज़ करे वर्कर्स वेलफेयर फंड ते पंहिंजा राइट्स एक्सरसाइज़ करे हिकिड़ी मिनिस्ट्री जेका अॼाई हुते स्पेशल इनिशिएटिव हेल्थ बीठी आहे उनखे जेकॾहिं ख़ात्मो करे उहे बि हिते आणे त पोइ NFC में जेके ट्रांसफर्स आहिनि उहे उन हिसाब सां वधंदा छाकाणि त जेकॾहिं उते रिड्यूस थींदा त हिते इंक्रीज़ थींदा।
त इन हवाले सां जेकॾहिं मां ॾिसां वेठो त सिंध में जेको हिकिड़ो कमर्शियल ऐं इंडस्ट्रियल हब जी मरकज़ियत आहे उन जी रीज़न छा आहिनि त लॉजिस्टिकली सिंध खे जेको आहे सो ख़ुदा 2 पोस्ट ॾिना आहिनि. इन्हनि पोस्ट जे करे ज़रिए इहो फंडामेंटल रीज़न हो त हिते इहा ग्रोथ थींदी रही आहे. त इन ग्रोथ में रुगो सर्विस सेक्टर में तव्हां अंदाज़ो लॻायो त जेका हिन वक़्तु असां क्लोज़ पिया था कयूं 50 ते ऐं आईंदा 61 रखियो अथऊं. इहा जेकॾहिं असां हिकिड़ो चैप्टर 99 अथव कस्टम्स जो चैप्टर जेकॾहिं बतदरीज असां उन सभिनी चैप्टरनि खे आहिस्ते आहिस्ते खणंदा रहूं मुंहिंजो ख़्यालु आहे इहा हिकिड़ी जेके ॻाल्हियूं सुठियूं आहिनि उन्हनि जी ज़रूरु साराह करणु खपे. त टैक्स रेट जेको सिंध हिन वक़्तु घटि कयो आहे इट इज़ अ गुड एग्ज़ाम्पल आई टेल यू. बिज़नेसमैननि जो ख़्यालु हमेशह इहो हूंदो आहे त जॾहिं तव्हां टैक्स रेट्स खे घटाईंदो त तव्हां क्वांटम वाइज़ ऐं वॉल्यूम वाइज़ तव्हां इंक्रीमेंटल फेज़ में वेंदव त दैट इज़ अ गुड थिंग. अच्छा हाणे जीअं अगरि असां सिंध रेवेन्यू बोर्ड जा जेके असां थोरो अगरि ॾिसूं त जेको टैक्स कलेक्शन जेका आहे उन में हाणे हे चवनि था त रिकॉर्ड ग्रोथ थी आहे 200%. उन में जेको आहे सो हाणे जेको 25 to 35% ग्रोथ एवरी ईयर हिननि टारगेट रखियो आहे. अच्छा इन खां पोइ असां चऊं था त हाणे हीउ जेको हिननि टारगेट जेको रखियो आहे टू अचीव द टैक्स कलेक्शन जी 49 बिलियन ऐं उहो जेको आहे 24% जेको आहे एज़ कम्पेयर टू लास्ट ईयर जेको आहे उहो इंक्रीज़ थी वई. इन खां पोइ हीउ चवनि था त जेको स्टैंडर्ड रेट ऑफ सेल्स टैक्स आहे उहो 16% खां 15% जेको आहे जेका हाणे ॻाल्हि बि हाणे तव्हां छा था सम्झो त जेके ही इन जो जेको इम्पैक्ट पवंदो कुझु शयूं असां ज़ाहिर क्रिटिसाइज़ त कयूं था सेक्टर वाइज़ पर हीउ जेको आहे इहो एग्ज़ैम्पलरी रहियो आहे त इन जो जेको इम्पैक्ट पवंदो अगरि ही टारगेट्स अगरि अचीव थियनि था त उहो तव्हां छा था सम्झो त उनजो हिकिड़ो जेको डाउन इफेक्ट थींदो उहो छा ते थींदो. ॾिसो जेसिताईं टैक्स ऑन सर्विसिस या टैक्स ऑन गुड्स जो तालुक़ु आहे त यूनिवर्सली सॼी दुनिया में इनखे चयो वेंदो आहे रिग्रेसिव टैक्स. रिग्रेसिव टैक्स जो लफ़्ज़ इस्तेमालु कयो वेंदो आहे उहो टैक्स जेको आम माण्हू जे खीसे मां निकिरंदो. तव्हां का बि शइ इवेंचुअल उनजो कंज़्यूमर जेको आहे सो माण्हू आहे आम माण्हू आहे इंडिपेंडेंट आहे. सिंध जो जेको शहरी आहे पाकिस्तान जो शहरी आहे त इन जो इम्पैक्ट त बिल्कुलु हिकिड़े आम माण्हू ते पवंदो आहे पर उन जी हिकिड़ी फाइनेंशियल मैनेजमेंट ऐं उन जो इम्पैक्ट घटाइण लाइ हिकिड़े टैक्स जे रेट खे हमेशह घटि में घटि रखण जी कोशिशि कई वेंदी आहे. कैनेडा जहिड़े मुल्क में इवन गुड्स ऑन सर्विसिस ते यानी 2 हिसा ठहंदा आहिनि. हिकिड़ो उन प्रेफिक्स खे जेके असां सुबुह चऊं हिकिड़ो सेंट्रल गवर्नमेंट खणंदी आहे. अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं पाकिस्तान में मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में के सूबाई हुकूमतूं कंहिं तरीक़े सां टैक्स ऑन गुड्स बि अहिड़े तरीक़े सां जीअं टैक्स ऑन सर्विसिस जेको हिननि जो आइनी हक़ु हो जेको तमामु देरि सां सिंध इस्तेमालु कयो आहे कंहिं तरीक़े सां जेकॾहिं इन जे जोड़ जुक में या त जेका आहे सा बराबरी थिए या हिसो ठहे पॉपुलेशन वाइज़ या कंहिं फॉर्मूले ते जिते मां डिस्कस नथो कयां. हिंदुस्तान में अॼु बि टैक्स ऑन गुड्स जेको आहे सेल्स टैक्स उहो स्टेट्स वटि अथव. प्रोविंस जीअं असां वटि प्रोविंस आहे स्टेट आहे त आहिस्ते आहिस्ते जेकॾहिं असां इन पासे हलिया वञूं त मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में असांजो प्रोविंशियल बजट तमामु घणो मज़बूत थींदो. हाणे तव्हां हिन सर्विसिस जे पासे अचूं ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि नुक़्ते खे असां कंटिन्यू कयूं हिकिड़ी ब्रेक बि वरिती आहे. हाज़िर हिकिड़ी ब्रेक वठो वापसि अचो इन ई नुक़्ते तां असां प्रोग्राम खे कंटिन्यू. वेलकम बैक नाज़रीन. ब्रेक में वञण खां पहिरियों असांजी ॻाल्हि हली रही इंजीनियर जमात मेमर साहिब सां त साईं तव्हां पंहिंजो नुक़्तो जेको आहे कंप्लीट कयो. ॾिसो हिन वक़्तु जेका सर्विसिस जी सूरत हाल में उन में सिंध तमामु वॾी हिकिड़ी जंग कई ऐं वॾी मुश्किल सां जेको आहे सो इहो आइनी हक़ सिंध खे ॾिनो वियो त हू सर्विसिस जे मथां टैक्स मढ़े बि सघे थो आइनी हक़ ऐं हुन इन ज़िमेदारी खां त उन कलेक्ट करे इन बारे में मुफ़ाहमत थी. न त FBR ऐं मिनिस्ट्री ऑफ फाइनेंस मां त इन टैक्स ऑन सर्विसिस में तमामु वॾो मुंहिंजो एक्टिव रोल हो. बल्कि आई वॉज अ मेंबर ऑफ टास्क फोर्स. या SRB असां ठाहिण वारनि मां आहियूं. या SRB ठही इहा सिंध जे लाइ मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में तमामु हिकिड़ी सुठी शइ हुई ऐं सिंध लीडर थियो अथव टैक्स ऑन सर्विसिस जे हवाले सां. पंजाब खां पहिरें सिंध SRB जेका आहे सा लेजिस्लेट कई ऐं इहा SRB जेका आहे तव्हां ॾिसो त हाणे जेका तव्हां 49 जी ॻाल्हि कई आहे 61 जी प्रोजेक्शन फिगर पे थी अचे त तव्हांजे सभिनी टैक्सिस कंबाइन ऐं प्लस अदर देन टैक्स लेवीज़ खे जेकॾहिं मिलायो त हीउ तव्हांजे लाइ वॾे में वॾो हिसो ठहंदो. हाणे जेका ॻाल्हि आहे राइट्स जी त हिन वक़्तु बि फेडरल गवर्नमेंट जेका आहे सा उन खे जेको आहे का घणी ख़ुशी कोन्हे
त सिंध जेका आहे सा पंहिंजा लोकल पोटेंशियल ऐं पंहिंजा लोकल रिसोर्सिस वधाए वेठी, छाकाणि त जेकॾहिं प्रोविंसिस जा पंहिंजा लोकल रिसोर्सिस वधंदा त हुननि जी हिकिड़ी माशी तौर ते ॻाल्हाइण वारी सघ जेका आहे सा वधंदी। तव्हां ख़बर आहे हिन फेडरल बजट में छा थियो आहे, जेको नाणे वारे वज़ीर खे खपे त विढ़े हुन ते, साईं काइम अली शाह खे खपे विढ़े, हुननि छा कयो आहे जो पंहिंजो चऊं त फेडरल एक्साइज़ में असां हिन दफ़े फाइनेंस बिल जे ज़रिए तशरीह था कयूं त बैंकिंग इंश्योरेंस फ्रेंचाइज़ ब्ला ब्ला इहे सभु जेके आहिनि से फेडरल एक्साइज़ जे तहत हूंदा, माना उनखे टैक्स एंड सर्विसिस जे दायरे खां कंहिं तरीक़े सां आजो करण जी ज़रूरत ॾिठूं, जिते तमामु घणो टैक्स इवन इंक्लूडिंग टेलीकम्युनिकेशन। तव्हां ॾिसो त इन जो मतिलबु इहो आहे त असांखे हींअर पंहिंजा आइनी ऐं पंहिंजा जेका हक़ आहिनि उन्हनि जे लाइ टैक्स एंड सर्विसिस ते असांखे हिकिड़ी जंग करणी पवंदी, नॉलेज बेस्ड जंग करणी पवंदी, आइनी जंग करणी पवंदी, पंहिंजे उहो सियासी हथियार। असां सेनेट में हिन वक़्तु बि हिकिड़ी साइज़ असांजी तमामु हिकिड़ी रीज़नेबली हद ताईं अफेक्टिव आहे, उन जे ज़रिए जंग करणी पवंदी त जीअं असां इनखे इन जो पोटेंशियल वधायूं। मां मुंहिंजो ख़्यालु आहे हिते जेके ॿुधनि वेठा टेलीविज़न उन्हनि खे इहो ॿुधाइणु चाहींदुसि, अञा इन में 67% सर्विसिस उहे आहिनि जेके बतदरीज गवर्नमेंट ऑफ सिंध जेको बि हिन वक़्तु करे वेठी, मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में जेके ॻाल्हियूं वन मस्ट एप्रिशिएट तारीफ़ करणु खपे, उहा बि हिकिड़ी ॻाल्हि आहे त ग्रेजुअली हिनखे करे वेठी। अॼु पहिरें दफ़ा मां हिकिड़ी गुड गवर्नेंस जी ॻाल्हि ॿुधी आहे नाणे जे वज़ीर जे हथां, असां हिनखे जेको आहे सो एजुकेट कंदासीं, हिननि जी जेका आहे सा क्वालिटेटिव हिकिड़ी HR जे सिलसिले में ट्रेनिंग कंदासीं, दिस इज़ द गुड थिंग। असांखे SRB खे हिकिड़ो मॉडल ऐं हिकिड़ो एग्ज़ाम्पल ठाहिणु खपे ॿियनि सूबनि लाइ, त कंहिं ॾींहुं असां इहो चई सघूं त हीउ FBR जो हिकिड़ो सब्सिट्यूट आहे। शायदि उहो वक़्तु उहो हूंदो त जॾहिं असां हिनखे 100 अर्बन पॉइंट खां क्रॉस कंदासीं, ऐं शायदि उहो वक़्तु हूंदो जॾहिं पेट्रोलियम ऐं नेचुरल रिसोर्स जे हवाले सां एतिरो साड़ियूं तव्हां ॾिसो त हिन वक़्तु बि छिकताड़ आहे, कंहिंजो हक़ु आहे, कंहिंखे हक़ु मिलणु खपे न वेठो मिले, शायदि उन हवाले सां असांजी हिकिड़ी एक्सटेंशन थींदी ऐं हीउ हिकिड़ो टैक्स असांखे मुआशी तौर ते ख़ुशहाल कंदो। अच्छा साईं, ॿियो असां अगरि ॾिसूं त हिन जो जेको टैक्स नेट जो जेको स्पेक्ट्रम आहे थोरो ब्रॉड कयो वियो आहे अंधेरे, थोरो हुननि चयो आहे त असांखे जेके पंहिंजा टारगेट्स अचीव करण जे लाइ हीअ ॾाढा पॉज़िटिव आहिनि, हुन में थोरो जेके कैटेगरीज़ जेके आहिनि जेके सर्विसिस जेके हाणे टैक्स करणु शुरू कयूं वेंदियूं, हुन में थोरो कंपेरिज़न सां मां त ॿुधायां, ट्रेवल एजेंट्स जेके आहिनि उहे 10%, फेडरल जेको आहे उहो 16% आहे, पंजाब 16% आहे, KPK 15% आहे, क्रेडिट रेटिंग्स एजेंसीज़ जेके आहिनि उहे 14%, वाइल इन पंजाब इट्स 16%, अंडर राइटर्स जेके आहिनि उहे 14% ही कंदा ऐं पंजाब में 16% आहे, इंडेंटर्स जेके आहिनि उहे 14% असां वटि थींदो ऐं पंजाब 16%, कमीशन एजेंट्स 14% असां वटि, पंजाब 16%, ऑक्शनर्स जेके आहिनि उहे असां वटि 14% ऐं पंजाब जेके आहिनि उहे 16% ते, ड्रेजिंग एंड डिसल्टिंग उहा एट द रेट 10% असां वटि थींदो, पंजाब में 16%, कॉपीराइट और इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइट सर्विसिस 10%, पंजाब जेको आहे 16%, टेक्निकल इंस्पेक्शन एंड सर्टिफिकेशन सर्विसिस, क्वालिटी कंट्रोल एंड टेस्टिंग एंड इलेक्शन सर्विसिस 14%, फेडरल जेको आहे 16% ऐं पंजाब 16%। त इहे तव्हां छा था सम्झो त इहो हिकिड़ो जेको हिननि जो तख़मीनो जेको हिननि हयो आहे, वरी उनखां पोइ पैकर्स एंड मूवर सर्विसिस जेके आहिनि 14%, फेडरल 16% आहे, सर्विसिस ऑफ शेयर्स डेरिवेटिव्स कस्टोडियनशिप जेके आहिनि 14% आहे, जॾहिं त फेडरल जेको आहे 16%, वैल्यूएशन सर्विसिस 14% आहे सिंध, फेडरल जेको आहे 16, सर्विसिस बाय लैब्स अदर देन द लैब्स डूइंग पैथोलॉजिकल मेडिकल डायग्नोस्टिक टेस्ट फॉर पेशेंट्स 14%, ऐं फेडरल 16%, यूटिलिटी बिल कलेक्शन बाय बैंक्स इन नादरा 14%, फेडरल 16%, रेंटिंग ऑफ कमर्शियल प्रॉपर्टी 6%, रेडी मिक्स कॉन्क्रीट सर्विसिस 14% और 6% सर्विस प्रोवाइडर ऑप्शन। ॾिसो शाह साहब, सभ खां पहिरीं जेका ॻाल्हि आहे उहा असां सम्झण जी कोशिशि कयूं त इहा हिकिड़ी विज़डम हूंदी आहे कंहिंजी हुकूमतुनि जी, त उहे क्रॉस बॉर्डर मूवमेंट्स में कोशिशि कंदा आहिनि त इन्वेस्टमेंट जेका आहे सा पंहिंजे सूबे में थिए। जेकॾहिं तव्हांखे पंहिंजे सूबे में मूवमेंट कराइणी आहे, इकोनॉमिक एक्टिविटीज़ वधाइणियूं आहिनि, त तव्हां इहा टैक्स रेट्स जो डिफरेंशियल पैदा कंदो ॿिए सूबे सां। मां प्रिफर कंदुसि त मां छाजे लाइ पंहिंजी हेड ऑफिस जेका आहे ओरिजिन ऑफ सर्विसिस लाहौर मां शुरू कयां, मां चवंदुसि मां कराची मां छाकाणि त मूंखे हिते 2% जेका आहे सा सिंध गवर्नमेंट रिआयत वेठी ॾिए। अञा मुंहिंजो त ख़्यालु इहो जेकॾहिं हीअ हिनखे यानी 14 खां 12 ऐं 11 ते खणी वञनि हा त तव्हां ॾिसो आहे त हिकिड़ी मूवमेंट ऑफ लोकेशन ऑफ बिज़नेस में फ़र्क़ु अचे हा। सिर्फ़ु उन्हनि ॻाल्हियुनि में थोरो घणो हिते लीगली अञा बि डिस्प्यूट आहिनि त ओरिजिन ऑफ सर्विसिस ते टैक्स ऑन सर्विसिस हुअणु खपे या जिते कंज्यूम थिए थी उते हुअणु खपे। कुझु टेक्निकलिटीज़ आहिनि, कुझु लीगलिटीज़ आहिनि, पर तक़रीबन इनवेरिएबली सॼी दुनिया में जितां ओरिजिन थिए थी
उतां जीअं तव्हां हितां कॉल पे था कयो तव्हां ओरिजिनेट पे था कयो Right. माना इहा टैक्स ऑन सर्विसिस उन कॉल ते लॻंदी सही। जेकॾहिं लाहौर मां ओरिजिनेट थिए त उहा लॻंदी त इहे कुझु शयूं आहिनि जेके मुंहिंजो ख़्यालु आहे सेटल थींदियूं पर टैक्स घटाइण सां सही। हमेशह तव्हां इंसेंटिव क्रिएट कंदा आहियो त मुंहिंजे सूबे में तव्हां कमु कयो ऐं मुंहिंजे सूबे में तव्हांखे जेको आहे सो मां इहे मुराद ॾियां थो ॿियनि जे मुक़ाबले में कास्ट ऑफ डूइंग बिज़नेस तव्हांजी घटि थो कयां Right. हाणे तव्हां जेका ॿियो डिफरेंशियल जी ॻाल्हि कई त फेडरल गवर्नमेंट इहो हिन वक़्तु सेल्स टैक्स जे जेका जनरल अरेंजमेंट हूंदी आहे उहा ईअं हूंदी आहे त इनपुट आउटपुट तव्हां जेतिरो ॾियो था ऐं उन खां पोइ उहा शइ ठाहे करे कंज़्यूम करे उन ते जेको वाधारो टैक्स ॾियो था उन जे विच डिफरेंस जेको आहे उहो हूंदो आहे टोटल इम्पैक्ट Right. त इहे सॼा इम्पैक्ट हिन वक़्तु बि कानूनी तरीक़े सां एडजस्ट थियनि था सही। पर मुंहिंजो ख़्यालु आहे ज़रूरत इन ॻाल्हि जी त इन 14 खे जेकॾहिं मतिलबु यानी नाणे वारो वज़ीर या इवन चीफ मिनिस्टर या कैबिनेट इन खे 11, 12, 10 ते खणी वञे हा त यकीन कयो त वॉल्यूम वधे हा अच्छा। हमेशह टैक्सिस जो जॾहिं रेट घटाइबो आहे दुनिया में हर हंधि सां वॉल्यूम वधंदो आहे सही। ऐं वॉल्यूम वधाइण लाइ डिफरेंशियल पंजाब जे मुक़ाबले में तव्हां जेकॾहिं 4-5% रखो था त को माण्हू जेकॾहिं सीड़पकारी करणु चाहींदो कंहिं सर्विसिस जे हवाले सां सही। त उहो ॾिसंदो त मां हिते 5% ऑन एवरेज घटाया पियो थो दैट इज़ इंसेंटिव सही जी सर एडिशन करियां थोरो 18th अमेंडमेंट खां पोइ असां शायदि ईअं था सम्झूं त सभु शयूं सूबो करे पियो अॼु बि तव्हां ॾिसो त तव्हांजी जेका बजट अनाउंस थी आहे उन में 494 बिलियन जो 700 अरब रुपयनि मां तक़रीबन 500 अरब रुपए जो डिपेंडेंस जेको आहे सो तव्हांजो आहे वफ़ाक़ ते रखियलु हाँ तव्हां वटि सिंध रेवेन्यू बोर्ड ठहियो सो लेट मी अगेन इंडोर्स साईं जो व्यू त सिंध रेवेन्यू बोर्ड जेको आहे सो हिकु सुठो इंस्टीट्यूशन आहे हिकु सुठी नियत सां थियो आहे ठहियो आहे ऐं असीं उमेद था रखूं त इन में वधीक जेका असां बहितरी ईंदी ऐं ख़ुदा करे त ॿियनि इंस्टीट्यूशन वांगुरु इन में का ढिके न अचे पर हाणे तव्हांजो 68% अञा ताईं जेको आहे सो अचे पियो वफ़ाक़ मां हाणे तव्हां वटि कहिड़ी आहे स्ट्रैटेजी तो जो तव्हां पंहिंजे पाण खे सस्टेनेबल ठाहियो ऐं तव्हांजी जेका मईशत में पंहिंजा इंटरनल रिसोर्सिस पैदा करण जी कोशिशि करियो हिकु तरीक़ो त इहो आहे त तव्हां 18th अमेंडमेंट जे थ्रू तव्हां वधीक फाइनेंशियल रिसोर्सिस जी तरफ़ वफ़ाक़ जे पोयां वञो पर असां ॾिसूं पिया त जेतिरियूं अनाउंसमेंट्स थियनि पियूं ओतिरा पैसा ई कोन पिया अचनि त हीअ सॼी जेका पिक्चर जेका आहे 700 अरब रुपए वारी उहा सॼी पिक्चर पोइ डिसबैलेंस थियो थी वञे ऐं असांजा जेके इंटरनल रिसोर्सिस आहिनि उहे त सिर्फ़ु 33% आहिनि जेकर 12 रिसोर्सिस नथा अचनि त तव्हांजी जेका सरकार खे हलाइण जे लाइ पघारूं उन्हनि जे लाइ जेको डीज़ल पेट्रोल मरातूं वज़ारतूं हलाइण लाइ जेके पैसा खपनि उहे ई तव्हां वटि इंटरनली एतिरा पैसा जनरेट कोन पिया थियनि जो तव्हां उहे ई जेके आहिनि सिर्फ़ु पूरा करे सघो ॿी ॻाल्हि त इहा तमामु घणी ज़रूरत आहे त सिंध सरकार में अगरि कंहिं बजट में का इनोवेशन ॾिसण में अचे त उहा नॉन डेवलपमेंटल एक्सपेंडिचर खे कैप्चर करण जी ज़रूरत आहे जे तव्हां अगरि हरू भरू माण्हू चाढ़ींदा वेंदो पंहिंजे बिल ते त एट द एंड ऑफ द डे उहो माण्हुनि जे पॉकेट्स मां पैसा निकिरंदा आहिनि अगरि तव्हांखे उन्हनि एफिशिएंसी न मिलंदी उन्हनि 5-10 हज़ार माण्हुनि जी एडिशनल हायरिंग सां त उहे पैसा तव्हांजे असांजे खीसे मां निकिरंदा आख़िरी ॻाल्हि त बिस्प प्रोग्राम अनाउंस कयो आहे सूबे विच इज़ द बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम एंड देयर कैन बी अ व्यू ऑन दैट पर उहो ऑलरेडी वफ़ाक़ रन पियो करे हाणे असांखे इहा ॻाल्हि नथी सम्झ में अचे त इहो प्रोग्राम इहे माण्हू हू वफ़ाक़ खां जुदा कीअं कंदा उन में डुप्लिसिटी त कान थींदी ऐं उहे माण्हू ही कीअं आइडेंटिफाई कंदा हिननि वटि त फैक्ट्स फिगर्स स्टेटिस्टिक्स लाइ पंहिंजा त अथनि ई कोन सिंध सरकार वटि पंहिंजा जनरेटेड के फिगर्स कोन्हनि का बि शइ कोन्हे ऐं चवनि पिया असीं ईद खां पहिरीं माण्हुनि खे पैसा ॾींदासीं त आया उहे जेके पुराणा जनरेटेड फिगर्स आहिनि उन्हनि खे ॾींदा माण्हुनि खे वरी हिकिड़नि खे ॿ पैसा मिलंदा सो आई थिंक उन्हनि शयुनि जी में क्लैरिटी अचनि ऐं उन में रैशनलाइज़ करणु तमामु जेको आहे सो ज़रूरी आहे अच्छा साईं हिकिड़ी शइ जेको आहे तव्हां खां मां हिकिड़ो कॉमेंट करां वरी असां थोरो चाहियूं पिया त गैस जेका इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट उन ते बि असां थोरो ॻाल्हायूं ऐं पावर सेक्टर ते जेको हिननि चयो आहे त थरपार कयो आहे उन ते बि ॻाल्हाईंदासीं हिकिड़ी शइ जेका आहे साईं छा तव्हां जेको आहे काफ़ी रिलीफ वठो था शिकायतूं थी कयो था रिलीफ ईअं पिया वठो त लास्ट जेको हुयो बजट उन में चीफ मिनिस्टर सिंध चयो त 22,277 ट्रैक्टर्स जेके आहिनि उहे ॾिना विया जंहिंमां जेको आहे को 6-7 हज़ार जेके आहिनि शायदि उहे मिली विया आहिनि पोइ अलाए तव्हांजे लाइ घणा मिलिया तव्हां ॿुधाईंदो ऐं ॿियो असांखे जेको आहे हिन भेरे जेको आहे जेको सवेरे पाण ॻाल्हि कईसीं सब्सिडी जी 2 खां 3 लख उहो थींदो ऑन परचेज़ ऑफ 29,000 ट्रैक्टर्स जेके थींदा जेके इहे
इन ते तव्हां छा था सम्झो त इहे ट्रैक्टर्स मिली विया माण्हुनि खे ज़रात तरक़ी इहा स्कीम जेका आहे सा जंहिं जोश ऐं ख़रोश सां शुरू थी हुई उहे 2 साल टे सरकार जॾहिं पहिरीं पीपल्स पार्टी जी आई हुई जंहिंमें वफ़ाक़ जी बणी त उन में ॾाढो सुठो इम्पैक्ट आयो। उन खां पोइ छा थियो जो उन स्कीम खे अप्रोप्रिएटली हैंडल ऐं टैकल न कयो वियो आहे। असीं इहा ॻाल्हि एप्रिशिएट था करियूं त मैकेनाइज़ेशन जे लाइ सरकार जो कुझु न कुझु टिल्ट ऐं उन तरफ़ तवजो आहे, पर जे तव्हां उन स्कीम खे अप्रोप्रिएटली हैंडल न कंदो त उहो अगरि साॻियो ई हथियार जेको तव्हांखे शिकार में कमु अचे थो माण्हू मारे सघो था। सो हिन वक़्तु ॾिसण में कुझु ईअं पियो अचे त जेके स्पेशली जेकी ट्रैक्टर जी स्कीम आहे उहा सिर्फ़ु कंहिं हिकिड़े ट्रैक्टर जी कंपनी जी तरफ़ टिल्टेड आहे जेको ट्रैक्टर पाण वटि अञा इस्तेमालु नथो थिए। ॿाराड़ी में असां वटि सिंध में अञा ताईं जेको आहे सो मिड सिंध ताईं असां वटि रशियन ट्रैक्टर आहे उहो थो इस्तेमालु थिए। वरी तव्हां मिड सिंध खां मथे वेंदव त वरी जेके असांजा लोकल मिलत ऐं मैसी फर्गूसन जेके इहे ट्रैक्टर इस्तेमालु था थियनि। इहा चॉइस ख़रीदार खे ताईं पूरा पैसा कोन पिया ॾियो, तव्हां सब्सिडी पिया ॾियो, त इहा तव्हांखे चॉइस ज़मींदार खे ॾियणु खपे त जेको पंहिंजे लाइ बहितर सम्झे त उहो ट्रैक्टर वठे। इहा शइ मुसलत न कई वञे त तव्हांखे फलाणी कंपनीअ जो ट्रैक्टर जेको हले उलड़ियल ट्रैक्टर हलंदे हलंदे जेको भॼो ॾिठो थो पए अहिड़ी का शइ वठणु जेका असां इहा स्कीम इज़ नॉट अप्रोप्रिएट। ॿियो दौर हुयो जेको 90s में 93 94 वारो उन में बि इहे ट्रैक्टर्स जो जेको हिकिड़ो आयो हो स्कैंडल तॾहिं बि उर्सुस ट्रैक्टरनि जो वॾो स्कैम थियो उहो त फेडरल गवर्नमेंट जो स्कैम हो जेको काफ़ी अरसो हलंदो बि रहियो। बिल्कुलु सही। अच्छा हाणे थोरो अगरि असां जाइज़ो वठूं साईं त असां वटि जेको गैस इंफ्रास्ट्रक्चर जीअं DC जे हवाले सां त उन में तव्हां छा था सम्झो त सिंध जेको आहे हैज़ फेल्ड मिज़रेबली टू कंटेस्ट द केस, मतिलबु हाणे असां किथे बीठा आहियूं? ॾिसो सभ खां पहिरें सिंध जेको आहे सो पंहिंजो केस पाण ख़राबु कयो जॾहिं सिंध 18वीं तरमीम वक़्तु जेको आहे मां तव्हांखे ॻाल्हियूं उहो थो कयां जेको चीफ मिनिस्टर ऑफ बलोचिस्तान खुलेआम कयूं मां बि ॿुधियूं। उन खां पोइ ॻाल्हियूं उहो थी कयां जेके रज़ा रबानी सां मां पाण कयूं। मां ॻाल्हियूं उहो थी कयां जेके मां बुलेदी ऐं ॿियनि सूबनि जा नंढनि सूबनि जा सेनेटर सां उन्हनि सां मां ॻाल्हायो। 158 तव्हां त टीवियुनि ते 158 एतिरो ॿुधो हूंदो जो 158 बज़वर्ड थी वियो आहे। सही की 158 चए थो त बाबा तव्हांजी मालिकियत जेका आहे इहा सूबनि जी मालिकियत आहे, इन जे इस्तेमाल खां पोइ जेको कुझु बचे जेका आहे असां फर्स्ट राइट जेको आहे उहो आहे। हाणे हिकिड़े सही माफ़ कजो ॿ फिगर्स हिकिड़ो 158 ॿियो 175 बिलियन टन्स ऑफ एग्ज़ैक्टली ॾिसो न। हाणे उन खां पोइ इहो जेको ॿियो आहे 170 वारो जेको अंग था ॿुधायो इहो 18वीं अमेंडमेंट में इंट्रोड्यूस थियो। मां रज़ा रबानी खे पाण चयो त कहिड़ी ज़रूरत हुई जॾहिं असां उते 100% मालिकियत जी इंटरप्रिटेशन जेका आहे असां सुप्रीम कोर्ट जेकॾहिं आइन जी करे त असां त खटूं था केस। असां हिन में हाणे इहा ॻाल्हि छो कई त 50% आईंदा जेके बि एक्सप्लोरेशन वग़ैरह थींदियूं सब्जेक्ट टू एग्ज़िस्टिंग राइट्स एंड ऑब्लिगेशन्स उनखे हिकिड़ो एम्बिगुएट क़िस्म जी हिकिड़ी शइ ठाहीसीं त को चए न इन जो मतिलबु इहो आहे, को चए इन जी छा ज़रूरत हुई। रज़ा रबानी मूंखे पाण चयो त सिंध जा जेके नुमाइंदा हुआ उन्हनि एग्री कयो। तव्हां त लेजिस्लेटर न आहियो। मां चयो मां त सिविल सोसाइटी जो हिकिड़ो माण्हू आहे, मुंहिंजे ख़्याल में ईअं न थियणु खपे हा जी तव्हांजे सिंधियुनि वरी मालिक जेको आहे सो कराची में हिते गैस ऐं ऑयल ऐं मदनी ज़ख़ायर ते तक़रीर कंदे चयो त मुझे शर्म आ रहा है ये बात बताते हुए कि सिंध ने हमारे साथ धोखा किया। सिंध को हमने कहा कि भाई ये मदनी ज़ख़ायर अपने पास ले लो 100%, ये ग्वादर का पोर्ट की एडमिनिस्ट्रेशन वगैरह भी सूबाई करो, तुम्हें 2 पोर्ट मिलेंगे और हमें 1 मिलेगा। जी सिंधियों ने धोखा दिया। हाणे ॿुधायो त असां पंहिंजा दुश्मन पाण आहियूं। हाणे इन जो कहिड़ो इम्पैक्ट पवंदो? पहिरीं ॻाल्हि त वापसि अचूं त असां इहो जेको बि 50% वारी हलो थोरी देरि लाइ कंप्रोमाइज़ पोज़ीशन ते अचूं था। हिते 12 जेके ऑर्गेनाइज़ेशन अथव पेट्रोलियम नेचुरल रिसोर्सिस में 7-8 डायरेक्टर अथव, 8 चेयरमैन आहिनि, 12 MDs आहिनि, 16 DMDs अथव ऐं उन खां अलावा हिकिड़ो जथो आहे डायरेक्टरनि जो। वी डोंट एग्ज़िस्ट एनीवेयर। सुई सदन गैस में जेकॾहिं केयर आयो आहे त उहो इन करे आहे जो ममताज़ भुट्टे जो न्याणो आहे, इन करे कोन आयो आहे जो सिंध गवर्नमेंट हुनखे रिप्रेज़ेंटेटिव ठाहियो या असांजो पॉलिटिकल एडजस्टमेंट पंहिंजी हिकिड़ी पर्सनल हिकिड़ी हुननि जी जेका हुई त हू भई पार्टी जा माण्हू आहिनि। बाक़ी ॿिए हंधि किथे को बि मौजूदु कोन्हे त माइंड सेट या मदद करण वारो जेको सिंध लाइ सोचे थो उहो त एग्ज़िस्ट नथो थिए। इहो त असांजो वॾे में वॾो नुक़सानु आहे। हाणे बाक़ी ॻाल्हियूं GIDC ते त आई एम सॉरी टू से दैट कि जेकॾहिं मां सिंधी में ईअं चवां त पंहिंजो मुंहुं असां कारो पंहिंजे हथनि सां कयो उन खां वधीक को मुनासिबु लफ़्ज़ कोन्हे। ॾिसो GIDC जो मक़सदु छा आहे? मक़सदु आहे तव्हां LNG इंपोर्ट करण लाइ जेके बि इंफ्रास्ट्रक्चर डेवलप कयो हुन ते ख़र्चु कयो।
या ईरान खां जेकॾहिं गैस ईंदी कॾहिं बि जॾहिं अमेरिका सां बहादुर थधो थींदो सही। उन इंफ्रास्ट्रक्चर ते असां बि हिसेदारी कयूं। जेकॾहिं उन खां अलावा को ॿियो टपी जेका अलाए 10 सालनि खां पोइ बचे खणी, फ़िलहाल तौर ते त LNG जी ॻाल्हि पई थी थिए। जी। असां वटि पंहिंजे वापराइण खां वधीक गैस अवेलेबल आहे। उहा $4 खां $6 ते वेलहेड ते अचे थी। सिंधी सवले सिंधी में चऊं 400 खां वठी 600 हिकिड़ो उहो यूनिट जेके चइबो आहे पैमाइशी यूनिट MMCFD तव्हां ॿुधो हूंदो, जी। मिलियन क्यूबिक फीट। उहा जेकॾहिं 4 खां 6 आहे त असां $16 जी गैस वठी करे ऐं वापरायूं ऐं पैसा बि असांजूं उनजी इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट लाइ। कहिड़े क़िस्म जी इहा सोच आहे, सही। कहिड़े क़िस्म जा लेजिस्लेटर्स असां आहियूं। थोरी देरि लाइ मां पंहिंजो पाण खे लेजिस्लेटर ई चवंदो जेकॾहिं मां पंहिंजो इहो कमु कयां। मुंहिंजे पंहिंजे ख़्याल में मां हिकिड़े माण्हूअ जे उन मैंडेट खे चोरायां वेठो जेको हुननि मूंखे ॾिनो आहे त तूं चङो मुड़ुसु आं, तोते पग पाती अथऊं, तोते सिंधी टोपी रखी अथऊं। सही। इहा असांजी गद्दारी आहे उन्हनि माण्हुनि सां जिन असांखे वोट ॾेई असांजे हक़नि जी हिफ़ाज़त लाइ मोकिलियो आहे। सही। अच्छा साईं, जीअं त हाणे असां अॻिते वधूं पिया ऐं थोरो आख़िरी मरहले में प्रोग्राम जे थोरो अगरि असां फिगर्स तव्हांखे ख़बर आहिनि, कुझु मां जेके कोड बि कया आहिनि, कुझु तव्हांजी नॉलेज में आहिनि। अगरि इफ आई एम टू आस्क यू त तव्हां इनखे ओवरऑल अगरि बजट खे अगरि तव्हां नटशेल में अगरि तव्हां पुछूं त हाउ डू यू फाइंड दिस बजट, त तव्हां इन ते छा चवंदो? साईं, सभिनी खां पहिरीं बजट मुंहिंजी नज़र में इहा न हूंदी आहे त का स्पीच ॾिनी त फलाणी ब्रिज ठहंदी फलाणी, उहो बि इम्पोर्टेंट ॻाल्हि आहे, पर सभिनी खां पहिरीं पॉलिसी स्टेटमेंट हूंदी आहे त सिंध सरकार पाकिस्तान जी मईशत खे कीअं ॾिसे पई। एग्रीकल्चर पॉलिसी आहे ऐं अच्छा, एग्रीकल्चर पॉलिसी त तव्हां डॉक्यूमेंट रिटन आहे ई कोन्हे को, का शइ ई कान्हे का, पर हू जनरल तव्हांखे सिंध जी ॻाल्हि थो ॿुधायां त सिंध में असां वटि असांजे मईशत खे कीअं पिया ॾिसूं ऐं सिंध सरकार हिन बजट में कहिड़े क़िस्म जा पॉलिसी थ्रस्ट इंसेंटिव्स ॾेई रही आहे जंहिंसां सिंध जी मईशत कुझु बहितरी जी तरफ़ कीअं राग़िब थींदी। इहो बेसिक स्टेटमेंट हुजणु खपे। हाँ, उन स्टेटमेंट मुंहिंजी नज़र में बिजली पाकिस्तान में, आउं कोन थो चवां पर जेके बि इंटरनेशनल इदारा आहिनि उहे चवनि था हिकु मेजर स्टम्बलिंग ब्लॉक आहे। उहो 2.5 खां के चवनि था 4% ऑफ GDP इम्पैक्ट ऐं इफेक्ट करे थो। हाँ, उन में शहरनि में कुझु न कुझु त फीडर्स वग़ैरह अहिड़ा आहिनि जिन खे एग्ज़ैम्प्ट कयो थो वञे सभु शयूं, पर असां रूरल जेको सिंध आहे उन लाइ त असां कुझु कोन कयो आहे। मिसाल, अगरि त तव्हां वटि इलेक्ट्रिसिटी हिन वक़्तु सिंध प्रोविंस में फॉर इट सेल्फ पोटेंशियल टू जनरेट इलेक्ट्रिसिटी इज़ सरप्लस। तव्हां वटि 10,000 मेगावाट इलेक्ट्रिसिटी त सिर्फ़ु विंड जी अवेलेबल आहे जेका थी चुकी आहे, जंहिं लाइ वफ़ाक़ टैरिफ बि ॿुधाए चुको आहे। उन लाइ तव्हां ज़मीनूं ॾिनियूं माण्हुनि खे त भई तव्हांखे ॾियूं, तव्हां डेवलप करियो, पर उहे ज़मीनूं एक्चुअली जॾहिं वापारी बिज़नेसमैन वठणु विया त असांखे ॾियोसीं इंस्टॉल करियूं त उनखे ज़मीनूं कोन ॾिनी वियूं। हाणे तव्हां चओ पिया त तव्हीं थर जो मां 10,000 मेगावाट बिजली जनरेट कंदो 4 सालनि में, उहो कीअं मुमकिन आहे जो 4 सालनि में तव्हां थर में जेके ॿिया इशूज़ ऐं प्रॉब्लम्स टेक्निकल प्रॉब्लम्स आहिनि ॿुधाइण जी ज़रूरत कान्हे, उनखे तव्हां ठीकु करे ऐं तव्हां सभु शइ जेका आहे सा कंदो। सभु ॿुधाइण जी ज़रूरत आहे, छो त 2008 में जॾहिं ही गवर्नमेंट आई हुई, जॾहिं हिननि वफ़ाक़ी पंहिंजी ही सरकार खे चयो त हाणे 18 अमेंडमेंट वारे पासे प्रोविंशियल ऑटोनॉमी वारे पासे था वञूं त एबॉलिश कयूं वञनि जेके बि माइनिंग कंपनीज़ आहिनि उनजा राइट्स सिंध खे हुजनि। उन वक़्तु खां वठी हिन वक़्तु ताईं 7-8 साल गुज़री चुका आहिनि ऐं असां एलोकेशन्स ॾिठियूंसीं बिलियंस जूं इंफ्रास्ट्रक्चर जे नाले ते, मुख़्तलिफ़ स्कीमुनि जे नाले ते, RO प्लांट्स जे नाले ते, हिन ते उन ते सभु कुझु ठीकु आहे। उनखां पोइ वाटर जेको आहे उन जे हवाले सां या बिजली जूं जेके ट्रांसमिशन लाइन्स आहिनि उन जे हवाले सां, रेलवे ट्रैक्स जे हवाले सां, पर हाणे जॾहिं असां वरी ॾिसूं था त हिकिड़ा मनसूबा बि अचनि था ऐं असांखे इहो ॿुधायो वियो त 2012 जो हिकिड़ो विजन हुयो, वरी 2015 जो, 2017 जो ऐं 2020 जो। उन जे हिसाब सां इहो त बाय 2015 थरपारकर जे इन थर जे कोयले मां 250 मेगावाट इन टोटल, 50 मेगावाट हिकिड़ो ऐं 2 जेके पायलट जेके अहिड़ा प्रोजेक्ट्स थियणा हुया, पर उहो कुझु असां कोन ॾिठोसीं। ऐं हींअर UCG प्रोजेक्ट जेको आहे हुन में हिकिड़ो इहो अलाए टेस्ट बंदि कनि था, वरी चवंदा एतिरी मेगावाट बिजली, त इहो त हाणे इट इज़ नॉट रियलिस्टिक फिगर। समराइज़िंग द बजट, आई थिंक उन तरफ़ आउं इहो बि चवणु चाहियां त जेके सिंध में रिसोर्सिस आहिनि उन जी असां अप्रोप्रिएट यूटिलाइज़ेशन। नंबर 2, ॿारहाड़ी जी मईशत में कीअं जिदत पैदा कई वञे, ज़रात में जेको सरप्लस असां वटि रॉ मटीरियल मौजूदु आहे उनखे इंडस्ट्री खे कीअं असीं बिजली ॾेई सघूं अनइंटरप्टेड इवन दो वी हैव इलेक्ट्रिसिटी, त उन्हनि सभिनी शयुनि में जिदत अची सघे। सिहत ऐं एम्प्लॉयमेंट जनरेशन उन जी तरफ़ का ॻाल्हि न कई वई आहे। अगरि पाणीअ जे लाइ तव्हां एतिरा पैसा ख़र्च कया थर में त जेको हेल्थ जा इंडिकेटर्स आहिनि उहे त इम्प्रूव त कोन थिया आहिनि थर में, वेतर जेके आहिनि से डिक्रीज़ थिया आहिनि।
सो मुंहिंजी नज़र में दिस बजट इज़ looks good on figures, Right. but उनमें के promises कोन्हनि exactly जंहिंजे मथां कुझु फॉलो आउट करे सघिजे। साईं महमूद नवाज़ शाह साहब वॾी महिरबानी तव्हांजी, इंजीनियर जब्बार मेमर साहब वॾी महिरबानी। जी नाज़रीन, तव्हां असांजी ख़ुसूसी जेका ट्रांसमिशन आहे बजट ते उहा ॾिसी रहिया आहियो, जेका जारी रहंदी। हींअर जेको आहे हिकिड़ी ब्रेक डाउन थी वियो आहे।